बने बने हो, हैं? आई, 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 आई। नादिन दिंदा, नादिन दिंदा, नादिन दिंदा, नादिन दिंदा, नादिन। हाँ! ये दे, मैं हा इहाँ तुहा मन के गोठियाए के चक्कर में, मैं हा ये बूता कमाए बर हा उल भुला गे। फेर ये हा तो जब ले नवा सरपंचिन बने हे, तब ले घरे में नहीं रहे, घूमते रथे। जान दे टान। हाँ, लेकिन गांव में नवा डॉक्टर आए हे, डॉक्टर के नाम डॉक्टर मिंझरा। जाके देखे लगी, सुने अब्बड़ भीड़ रथे कथे, जाके देखे लगी कैसन डॉक्टर हे तेला। फेर हाँ, एक बात कहत हों तुमन ला, कैसनो बीमारी रहे, कैसनो लगे तुमन ला, एक घाव डॉक्टर करा जाके देखा लू, अउ डॉक्टर के देखाए के अनुसार दवाई पानी, खान पान सही करहू, अउ सही सही खाहू पीहू। अउ हाँ, जचकी ला ना अस्पताल में जरूर कराहू। त फेर मैं जात हूँ डॉक्टर मिंझरा करा। संगवारी हो, जय जोहार। आज मैं ना डॉक्टर बने हों, अउ अब का करों, एके झन आय ल पड़ गे मोला। मोर संगवारी हे, ओती चल दे हावे। त पास के गांव में मैं ना डॉक्टरी करे ल जात हों, ऊंचे मोर ड्यूटी लगे हे। त संगवारी हो, आप मन हा मोर पीछू पीछू चलो मोर अस्पताल, अउ देखो वो अस्पताल कतिक बड़े हे तेला। त चलो भाई, चलो, चलो। अरे चल ना गा। मोर संगवारी मन ला खोजत हे। ओ आज नहीं आए, मैं ही एक झन डॉक्टर बने हूँ। त चलो मोर साथ। डॉक्टर साहब, राम राम। राम राम। बैठो। बैठ, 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 बैठ। तोर का समस्या हे बाबू? मोर? हाँ, तोरे पूछत हों का समस्या हे? काबर आहत तेह त टुंगुर टुंगुर कहिके। मोर समस्या? हाँ, बता डर। मैं है ना, हाँ। बड़ खात हों। बड़ खात हस? हाँ। कोटना हे का तोर पेट हरे? मोर पेट हे? हाँ। पेट हरे, अरे, अरे, तोप, तोप, तोप। जग जाहिर कर देबे कते। अपन कोटना से पेट ला दिखा। मोर दाई है ना, हाँ। खट्टा रांधे ना, खट्टा। खट्टा? हाँ, मही के, मही के। अच्छा, मही रे। हाँ, हाँ। लालच देवा देस बेटा ते। त ना, दू कौरा अउ ज्यादा खवा जाथे। हाँ, मही तो अब्बड़ एकदम सरपट, सरपट। हाँ, खवाथे रे। हाँ, खवा जाथे। हाँ। त ना, अब्बड़ अकन खा डरथों। हाँ। त दाई ह बड़ गारी देथे। गारी काबर देथे? खाथस त बने, अब शरीर ह त बने रे बेटा, शरीर हरे। अउ दाई कहिथे, "खाथस हाँ। अउ सुतथस, हाँ। खाथस अउ सुतथस।" अरे, बड़ा आलसी हस कतौ रे बेटा। खेत डहन जाए कर। खेत डहर जाथों। खेत डहन जाथस। कुदारी धर के जाए कर अउ रापा धर के जाए कर बाबू। खेत डहर जाथों, हाँ। बिहनिया बिहनिया लोटा धर के जाथों। अरे, मतलब ते उलदे जाथस, हैं? खाथस त उलदथस, डम्फरे नहीं तो। ओसन नहीं बेटा। हाँ। परिश्रम के मतलब होथे। परिश्रम के मतलब होथे खेत में काम करे कर बेटा, बूता करे कर रे। बूता? हाँ, खाए कर अउ कमाए कर बेटा। त कमाए के दवाई दे ना। रहा ले ले, एक ठन तोर बर दवाई लिख देथों। हाँ। तेला सूते के बाद खाबे। सूते के बाद कइसे खाहूं? अरे सूते सूते खाबे रे। अच्छा, सूते सूते खाहूं। बड़ मजा। लिखत हों एक ठन दवाई। हाँ। ले लेबे। हाँ। मिल जाही बेटा, ओती जादा। अउ पैसा लगही का? अब पैसा नहीं लागे बेटा, मैं सरकारी डॉक्टर हूँ, हम मुफ्त में इलाज करथों, जा, जा। त के गोली लिखे हे? लिखे हों, एक आध ठन लिखे हों, उही में ठीक हो जाबे। ठीक हो जाहूँ ना? हो जाबे, हो जाबे। बने हो जाहूँ ना? अरे हो जाबे कहा तो। राम राम डॉक्टर साहेब। राम राम राम। त जा। हाँ, जा, जा, जा। अउ कोनो बाहिर में मरीज बैठे होही, हाँ। तेला भेज देबे, जा। हाँ, हाँ, भेजत हों, भेजत हों। हाँ, जा, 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 जा। डॉक्टर साहब आ, जा, जा, जल्दी जा, जल्दी। हैं? का होगे डॉक्टर? गोड़। मोर गोड़ हा तो बने हे डॉक्टर। अरे मोर गोड़। तोर गोड़ ला का होगे डॉक्टर? मोर गोड़, मोर गोड़ ऊपर चढ़ गे। कोन काखर ऊपर चढ़ गे? अरे तोर गोड़ हा मोर गोड़ ऊपर चढ़ गे। ओ थूथी बत्ता डॉक्टर, अरे, थूथी बत्ता। नींद ला पार देते हैं। हाय, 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 हाय। आप मन हा डॉक्टर मिझरा हरव का? अरे, सब ला मिंझार दे, एक तो गोड़ ला दबा दे रहे। अब मिंझरा कथे, मिंझरा नहीं वो। मिश्रा। मिंझरा। अरे मिश्रा, मिश्रा। मिश्रा, मिश्रा। डॉक्टर मिश्रा। तुमन दूध अउ दही में कोनो फरक नहीं समझो का? थूथी बत्ता। थूथी बत्ता। अब तो टूरा रहते ना तो घुमा देते, घुमा कर जात चीज करते ते नोनी। नींद ला पार दे रे मोर। मोटी नहीं तो। बता, तो का समस्या हे तेला भाई? मोर समस्या हा ना डॉक्टर मिंझरा, मोला ना लइका होना हवे। त तें त लइका हस वो। मोला अइसन लइका नहीं, मोला अइसन वाले लइका होना हे, अइसन वाले। अरे, एकर बर नोनी बर बिहाव करे ला परथे। बिहाव होगे तोर? ए बर बिहाव का हरे? पति परमेश्वर, पति परमेश्वर। हाँ, परमेश्वर नहीं, हमर घर कोती हवे। अरे, ये दूसरा बार नींद पार देते। वो वाला परमेश्वर नहीं। सात भांवर वाला परमेश्वर, सात भांवर वाले परमेश्वर कहाथे। ये सात भांवर वाले परमेश्वर का होथे? पति, पति, पति। तभे तेह लोग लइका के बारे में सोच सकत हस। तहन मोर लइका हो जाही? हो जाही। त कुछ उपाय बताहू डॉक्टर मिझरा? हैं? कुछ उपाय बताहू? मोहिल उपाय बनाल पड़ही। ये छठवा बार ते मोर नींद ला पार देस नोनी। रुका, रहा ले ले, मैं तोर बर एक ठन दवाई लिख के देत हूँ, तोर ददा ल देबे, वो पढ़ के झटकुन समझ जाही। ते हाँ, दवाई देवत ह, दवाई? हाँ, दवाई देत हूँ। हाँ, ठीक। धर। एमे का लिखा हे डॉक्टर? ये सातवां बार नींद पार रहे हो मेरा। पढ़े नहीं आए? नहीं आए, मोर बाबू हा अनपढ़ हवे। अरे ला, एमे लिखा हे, ए टूरी के बर बिहाव जल्दी कर, नहीं तो मुड़ी धर के रोल पड़ही। धर। तहन ए दवाई में, तहन मैं लइका हो जाहूँ ना? हो जाबे, ला, जाते हैं, जल्दी जा। डॉक्टर मिझरा। ते ही ढन काबर आथस ते हो मने। ये कैसे करथे? ये आठवां बार नींद पार रही है मेरा। आप मन के बिहाव होगे का? अरे, टूरा जात रहते ना, तो चिट्ठी चला देते हो, भागी हले। मोला तो दवाई दे डॉक्टर हा, अब तो मैं हा लइका हो, अब तो मैं हा लइका हो, मैं तो लइका हो। इसने चार पांच झन मरीज ला देख देख के तो मैं अउ बूढ़ा जहूं लागथे साले ला। एक आध झन कोनो होई, जल्दी आ जाओ, नहीं तो मैं चल दूं भैया। जय जोहार साहेब। बड़े कुर्सी। हाँ, एमे बैठे, एमे कुर्सी में बैठे। हाँ, बैठो साहेब। अरे, यहाँ का है नोनी? सीधा बैठ ना, वो बने कलेचुप बैठ एमे। काय के साहेब? अरे, हाथ गोड़ ला लमा के मत बैठ, बने ऐसे बैठ, नीचे कर गोड़ ला। अच्छा। हाँ, ऐसे बैठते नोनी। हाँ, बता भाई, तोर का समस्या है, तेला बता। मोर समस्या कुछ नहीं है साहेब। अच्छा, अच्छा, रुक, मैं चेक कर देथों, अभी मोला पता चल जाही। यही टाना। ये तो भारी समस्या। हेलो, लो, लो, लो। ये कहा लो, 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 वो तोला तो कुछ समस्या नहीं है, ते फिर काबर आगेस इहाँ? तोर थोत ना देखे बर साहेब। अरे मार लागे, सातवां आठवां बार नींद ला पार दे रहा है भाई। सबके थोथना ला तुमन देखथो, मैं आगेंव तुंहर थोथना देखे बर साहेब। अरे तब मैं थोथना देख के तो इलाज करथों, हाथ नाड़ी छूहूं नहीं, तब तक इलाज कैसे करहूं भाई मैं? बूता लेके आहूं साहेब। बूता? हाँ। का बूता करबे ते? गाना गाथों, नाचथों। हाँ? काम होही त बता ना साहेब। ये अस्पताल है नोनी। अस्पताल है? इहाँ तोर बर का बूता हो? त साहेब, मैं हा मरीज ला उठाहूं, बैठाहूं, सोवा तको सकहूं साहेब। वो बूता ला तो मैं कर दूं उठाए बैठा के। फिर एक ठन बूता कर सकत हते हैं? मैं सब बूता कर सकथों साहेब। तो मट मट ही नहीं तो बात ला सुने च नहीं है। ये झाड़ू पोछा तोला करना है। हाँ साहेब। कर देबे? कर दूं साहेब, सब कर दूं। सब कर देबे ना? हाँ, सब साफ कर दूं। अरे, कैसे सब ला साफ कर दूं कथते? तुहर मन के कोनो भरोसा नहीं है। मोला तो सब ना एकदम सोझ बात दिखते रहे। नहीं साहेब, मैं अच्छा से करूँ बोलत हूँ। हाँ, कोनो प्रकार के गड़बड़ी नहीं होना है। डिम डबाक डम डम कर दूँ। ये का डिम डमाक डम डम कर? मतलब अच्छा से करूँ साहेब। तो ऐसने नहीं कहा डिम डमाक डम डम कर दूँ, कही के मैं घबरा गए हूँ। आई, आई, आई। तो साहेब, हाँ। आ सकथों नहीं मैं? हाँ। हाँ, बिल्कुल आ सकता। कल बिहनिया 8 बजे ते आ जाबे। अस्पताल हा ओतना बेर खुलथे। त बूता करे के कतका पैसा लेबे ते हा? जौन देबे वो साहेब। पैसा देबे नहीं करो। पैसा? त साहेब अपन पेट भर आए हो साहेब, त तू नहीं कहीं कुछ। तो तिही तो बोले जौन देबे तेन ले लो, 1 रुपया चलही? नहीं साहेब, ओतना में तो चॉकलेट तको नहीं आए साहेब। मजाक करत हूँ। 400 रुपया महीना तोर, ठीक है? अउ काली ते आ जाबे, अउ जा। हाँ साहेब। हाँ, जा, जय जोहार साहेब। जय जोहार, जय जोहार। साहेब, मैं जात हूँ। अरे जा ना रे भाई। साहेब, मैं जात हूँ। हाँ, जा, जा। साहेब, मैं जात हूँ। अरे तू जा रे बाबा। ए, मट, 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 मट। ए, का बूता ल करही, मोरे बूता बन जही लागत हे। भाई के महू भागे रे, भूख लाग गे महू ला।